नाम कुँड़ुख़ात हिकदत का क्रिस्तान हिकदत का हिन्दू हिकदत का मुस्लिम हिकदत का नाम एन्दरा हिकदत, नमा गे खुद पता मल्ला। नम्है सरना झंडा, शक्ति झंडा इज्जी, तो पता चलरई कुँड़ुख़ और सरना झंडा और सरना वाला आलर हिकनर। इन्ना ई झंडा नू एम सरना एड़पा करम बाबस गही, धर्मेस गही और चाला आयो गही सरना एड़पा ती रोज प्रत्येक दिन झंडा इजता लगदम। इन्ना ई झंडन ती बहुत सुख रई, शांति रई, प्रेम रई, एकता रई, संगठन रई और ई झंडन ती नाद मुदे तारकोटी नना गे भी शक्ति रई। मोर नाम हिके राजपति उराँव, मोर गाँव हिके घाघरा टोंका टोली। और दुख तकलीफ से होवत रहो, से ले सरना झंडा चितरंजन का बाबा ने गोड़ में गिरलो, पिंकी आयो कर गोड़ में गिरलो। हे सत धर्मे, हे सत चाला आयो, निंग्है हेड नू खतरा लगिन। बहुत दुख, बहुत तकलीफ, बहुत समस्या ईर गही जिया नू रई। तरह तरह की उपाय, हर तरह की प्रयास। सोचा लगिन, इन्ना कालोन, नेला कालोन बआ बआ की जिया सोचा लगी, ओलखा लगी, तड़पा लगी, हुरमिन काया नू, भुजा नू, हुरमिन तरकुटी नना आयो, चाला आयो, धर्मेस बाबा, निंग्है हेड नू, मूली नू खतरा लगिन। झंडा गा बहुत आलर गड़नर, लेकिन अइय्या शक्ति रई का मल्ला अदिन अख़ना पड़रई। शक्ति रई होले एड़पा नू नाद मुत्ता गही या ताका फुला उल्टी सीधा अद मल बरई। इन्ना नाद गही और जो भूत गही प्रेत गही ओत्थना की चक्का नू मौलवीर एड़पा एड़पा कोरआ कोरआर, बहुत बहुत पैसा होनर, 60,000, 70,000, गया बास नन्ता नू कम से कम 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख गुट्ठी होनर। इवंदा इवंदा नम्है का आलारिन दिग्भ्रमित नना, ठका ठका इन्ना परेशान नना लगनर। अदिन ठीक नना गे इन्ना छोटा सा प्रयास नना लगदम कि उल्ला माख़ा नम्है ख़द्दारिन, नम्है आलारिन, नम्है कुँड़ुख़ारिन, आदिवासिन समझोत और चाली चाली झंडा गड़तोत और नम्है पहचान एदोत कि मैं आदिवासी हूँ, मैं सरना हूँ, मैं पक्का प्राकृतिक पुजारी हूँ, ऐसा एदना और नमा गे एदना बहुत जरूरी रई। नीन तेंगा मइय्याँ, का बे सुषमा के, तोर नाम बताओ। मला गा रुस्मा नाम उराँव। मैं दुख तकलीफ से मैं सरना झंडा गड़त हो, तिरंजन बाबा के बुलाए के। एन सीसी पद्दा ता राधा उराँव एंग्है नामे, और इन्ना एन बहुत दुख और तकलीफ नू रहचन। इन्ना एंग्है आलस मल्लस, इन्ना नुहू बेटा बेटी एंग्है एकासे इन्ना चितरंजन धर्म बाबासी इन्ना शक्ति नंजका झंडा एन एका उल्ला नेखा गे एंग्है आलस मल्लस, अन्नु ने अमा काला लक्की रएन, और इन्ना दुख और तकलीफ काते रई बरते रई, अन्नु इन्ना एन सेवा पूजा नन्तेम रएन। इन्ना एकसन हूँ इन्ना एन झंडा ही गड़ी मनी, असन बाबस बअदस, अन्नु एन चइल कालेन, और एकसन हूँ एन कालेन की चइल बरेन, आलय बअनय की कुद्दी कुद्दी, मगर एन एकसन हूँ कालेन की एन चइल बरआ लक्की रएन अक्कुन। इन्ना चितरंजन बाबा एकम बारी मेखदस, और एन चइल कालेन, पिंकी धरम आयो, इन्ना, आर इन्ना शक्ति नंजका झंडा ती इन्ना दुख और तकलीफ एकासे इन्ना सोचान, अन्ने इन्ना एड़पा नू, हुरमी इन्ना एंगा गे पूर्ति मना लक्की रई, और इन्ना नेखा गे चाली बाली, एंगा गे जरूरत मा मनी काला गे इन्ना, एकासे सोचा लक्की रएन, एकसन हूँ कोर्ट नू, ब्लॉक नू, एकसन हूँ इन्ना ख़द्द ख़र्रा गे पढ़ाई नू, लिखाई नू, एकासे इन्ना सोचा लक्की रएन, अन्ने हुरमी पूर्ति मना लक्की रई इन्ना, एका सोचान अन्ने हुरमी पूर्ति मंजा इन्ना, चाला धर्मेस दोवा ती इन्ना, चितरंजन बाबा ही करम मूली ती इन्ना शक्ति और पावर लेके इन्ना, हुरमी ही इन्ना ख़क्खरा लक्की रई इन्ना, एंगा गे इन्ना शक्ति डंडा हूँ ख़क्खरा लक्की रई एंगा गे इन्ना, मुड़मा ती इन्ना, चितरंजन धरम बाबा, एड़पा ती कालकी के ओन्द्रके बेटी नीन, चइल कालके, इन्ना ओन्द्रके की बाचके नीन, कालके बेटी, चितरंजन धरम बाबा ही इन्ना शक्ति और पावर लेके इन्ना, हुरमी शक्ति डंडा के इस बेटी निंगा गे रोका छेका गे, एका तरती चिच्चा, अम्मे बरो आदमी इन्ना रोक के छेके के तरकुटी ननके, एतरेम बअर की, जय धर्मे नना लक्की रई। हाँ, तो होरमारिन एंग्है सांस इज्जतर ले जय धर्मे। एंग्है नामे हिके पिंकी उराँव। और धर्मेस ही सारना एड़पा शाखा नंबर 1 गही धरम आयो। और ओंघोन होरमारिन जय धर्मे। इन्ना बहुत दव गही कत्था कि इन्ना नाम बहुत कुँड़ुख़ आलम एड़ो बेड़ो मंजका रअदम। इन्ना नम्है बीच नू जो धर्म गुरु चितरंजन बाबस रअदस, आस एका दव ले इन्ना नमन डहरे एदआ लक्का रअदस। तो हे हमर आयो बाबा भाई बहिन, इन्ना दव कुन इन्ना धर्म बाबस गही चम्बिन धरआ, और दव कुन अपना स्वयं गही धर्मन, अपना धर्मन इन्ना अख़आ कि नाम नम्है एन्दरा धरम हिके अदिन अख़आ और दव कुन अपना एड़पा पल्ली नू करम बाबा और चाला आयो गही शक्ति झंडन एड़पा नू इजतआ। इन्ना एका दव ले इन्ना राजपति धरम आयो जो बहुत ही दुख तकलीफ नू बेड़ारकी रहचा। इन्ना एका दव ले मानिम चाला आयो गही सोच बरचा, विश्वास नंजा और इन्ना घाघरा टोंका टोली धरती नू एका दव ले अपना एड़पा पल्ली नू झंडा इजतआ लगी रई। ते एन्नेम नाम होरमम कुँड़ुख़ भइयोर दव कुन एकासे नम्है जो चिमटी ओन्टा धारी, ओन्टा लैने लैन, ओन्टा डहरे नू ईकी, अन्नेम नाम कुँड़ुख़ भइयोर, आयो बाबा भाई बहिन होरमम ओन्टा डहरे नू एकोत, तब नम्है इन्ना संगठित और एकता मनो, तो कभी मल मनो। इन्ना नाम दव कुन धर्म गुरु चितरंजन बाबस गही साथ और सहेड़ा चिओम और धर्म बाबस गही चम्बी चम्बी नू नाम एकोत। तो अन्नेम बअर की एन होरमारिन और ओंघोन। जय धर्मेस। दगे जय धरम, जय धरम। जय चाला आयो, जय चाला आयो। जय चाला आयो, जय चाला आयो। होरमम मिलजुल के, मिलजुल के, घाघरा, घाघरा, टोंका टोली, टोंका टोली, पद्दा गही, पद्दा गही, धरती नू, धरती नू, धर्म शक्ति झंडा, शक्ति झंडा, चाला शक्ति झंडा, चाला शक्ति इजता लगदम, इजता लगदम। चालन ती, चालन ती, मुन्द बरे, मुन्द बरे, दुर्गा पूजा, वैशाली पूजा, वैशाली पूजा, ननर की, से तरह से अक्कुन प्रार्थना, प्रार्थना, मिलजुल के नना लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो, निंगन ती अर्जी नना लगदम, इन्द्रिम भी काम ननोम, इन्द्रिम भी धंधा ननोम, सफल ननके, और जो सोचार की इन्ना एम झंडा इजता लगदम, पूरा ननके, शांति चिके, सुख शांति चिके, और निंग्है एख़ नू सुरक्षित रओम, परिवार ता होरमम प्रेम भाव से रओम अन्ने आशीर्वाद चिके। जय धरती आयो। गोड़ लगे धरती आयो होरमम। दगी जा। जय चाला आयो। जय चाला आयो। एम दोनों ख़ेक्खन, दोनों ख़ेक्खन, दसों उंगली, दसों उंगली, जोड़ार की, जोड़ार की, प्रार्थना, प्रार्थना, नना लगदम। नना लगदम। एम्है होरमर गही संगे संगे, संगे संगे, प्रार्थना नना, प्रार्थना नना, पत्तरके और, पत्तरके और, विश्वनाथ बाबस गही, विश्वनाथ बाबस गही, एड़पन ता परिवारेर गे, झंडन ती, शक्ति झंडन ती, शक्ति झंडन ती, सुख चिके, सुख चिके, शांति चिके, शांति चिके, प्रेम चिके, प्रेम चिके, काम धंधा ननोम, काम धंधा ननोम, कामयाब ननके। कामयाब। जय सत धर्मे। जय सत धर्मे। आदि, ए अनायादि। ए अनायादि, ए अनायादि। ए अनायादि, ए अनायादि। ए अनायादि, ए अनायादि। एम होरमाम ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम होरमाम ख़ेख़ेल पूजा नना लगदम। तो एम इन्ना अक्कुन ख़ेख़ेल पूजा नना लगदम घाघरा टोंका टोली गुमला गही धरती नू, ईर गे एड़पा नू, अक्कुन बढ़िया से चाली नू झंडा इजतालदम। प्राकृतिक अतख़ा गे नामे चिचकन ते चाला आयो खुश मनी और चाली नू वास मनी और चाला आयो तुरंत को तुरंत झंडा नू शक्ति चिआ लगी। जय चाला आयो। जय चाला आयो। ए अनायादि ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ए अनायादि ख़ेख़ेल पूजा नना लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, पत्थर गे धरती आयो। अम्म चिआ लगदम, पत्थर गे धरती आयो। धरती आयो, घाघरा टोंका टोली धरती नू। ए चाला आयो, घाघरा टोंका टोली धरती नू। धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना अम्म चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, रोग दुखन तरकुटी ननके। सिंदरी चिआ लगदम, रोग दुखन तरकुटी ननके। पूंप चिआ लगदम, हँसी खुशी प्रेम चिके। पूंप चिआ लगदम, हँसी खुशी प्रेम चिके। चिआ लगदम, अन्न धन दौलत बढ़ोतरी ननके। तिख़िल चिआ लगदम, अन्न धन बढ़ोतरी ननके। चाला आयो एम चाली नू शक्ति झंडन इजता लगदम, आशीर्वाद चिके। जय चाला आयो, हे चाला आयो, स्वागत नना लगदम। उन्हें कर होते कर होते। होते कर होते कर होते हुआ। तार बना। हे चाला आयो, हे चाला आयो, डोडो हटा, नोना के पटरा। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। स्वागत नना लगदम। स्वागत नना लगदम। स्वागतम, स्वागतम, स्वागतम चाला आयो। स्वागतम, स्वागतम चाला आयो। स्वागत नना लगदम चाला आयो। स्वागत नना लगदम चाला आयो। हे चाला आयो, झंडन ती सुख शांति चिके। हे चाला आयो, झंडन ती सुख शांति चिके। रक्षा ननके, सुरक्षा ननके, एख़ ननके, सहाय ननके। जय चाला आयो, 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 जय संथरा होरमर। जय सरना, जय चाला, जय करम बाबा, जय सत धर्मे, जय चाला, जय चाला। चल बरचा, चल बरचा।